आ इनके बहू के के बालक होया सै बेरा हो जी। छोरी होगी बेबे उसके तो बिचारी के, जमा ए सूधी बहू सै। मखा राम छोरा सा दे दे अर नी तो ठीक था इसके तो। ए, एक तो किमे नी घणी, और ना दियो बस। आगे सुथरी सुण लेगा तो भी ठीक ए सै। नी एक आधा के तो यू भी जमा गल्ला पड़ ले सै, लैन ले दे सै। यू ए तो डर लागे सै, हैं? अपणा शुरू ए झट जे सुथरी चीज हो जे नी, तो आगे की सोच मिट जे सै। दूसरा बालक चाहे किमे हो जो, फिर सोच कोनी रहंदी। कर्मा का मिले बेबे सब किमे, हैं? इस ऊपरले की मर्जी सै, कोई कितना ही स्याणा बण ल्यो चाहे, इसके आगे किसे के नी हाथ अड़दे। ठीक सै के माँ बेटी? हाँ बे, ठीक सै। आजे बैठ जी। ना, बैठदी बैठदी कोनी इब, लाइट आ री अर चाकी चलाऊंगी, चूना ए कोनी रह रह्या। के बेरा कितनी काण रहगी। और इन बिजली आल्यां नै भी जमा खून पी रख्या है, जारे कुआं ही कोनी छोड़दे। खराब खरूब हो रही सै के बेरा हो जी? खराब हो रही है पाछा ही तै, ठीक करें बतावें, तेरा जेठ बतावै था मन्नै तो। मेरा जेठ भी जमा तन्नै सारी बता दे सै। और पोती की भी ओए बतावै था, आ रह्या होगा ओ उस तै अगले दिन आड़े। तमने तो बताई नी भी। न्यू ए कोनी बताई भी, मैं इसका ताऊ आ ए रह्या था, बता ए दी होगी उसने। ए दाऊ बोच ले बेटी ती, और एड बालक नै तो मड़ा फटकारा लग गया बतेरा, ठंड लगी जे मुश्किल हो जेगी। छोरियां का किमे कोनी होया करदा ताई, यू बे भी छोरियां ही करया करे। आई न्यू क्यों बोले छोरी, मारण नै कड़ता हूँ बेबे पोती, अर या तो लाडो कोडो सै म्हारे। जेठी छोरी तो छोरे बरगी हो सै अर, मैं रही रे, लाडो कोडो कड़ै रहगी। मैं भी तो छोरी सूं इस घर की। तो बुआ होगी, आपके माँ बाबुआं का तो या ए सै लाडो कोडो। मेरे तो भतीजे के चा चढ़ रहे थे बे ताई, देख साची बताऊं बात, कड़ै ऐन पड़ी आ, आई भूंडी नासां आली, हैं? देख ले, देखण लागी है। छोरी होश भी तोले संभाल्या करै छोरे तै। किमे नी बुआ ने को सरुए झट भतीजा है, जेर जे मन्नै कौन आण दे था फिर, हैं? भतीजा भी ल्याऊंगी। अच्छा बोलूं, दो भाण भाई हो जाएंगे। ए, आगे का डर हो जे सै, नी एक तो किमे नी घणी, बतेरी प्यारी लागै इब तो या। ना बे ताई, मन्नै तो खूब आच्छी लागै देख, ना के करेगा छोरा, छोरे के न्यारा ही सिर तळै गोडा दे हैं, बहम सही तो। आच्छी तो हमने भी लागै है, और हमने कोसी भूंडी लागै है, फिर छोरा का तो न्यारा ही चांदणा हो है, कोनी ताई देख। अर मैं तो हुआ सूं, मन्ने कोसी या भूंडी लागै है। ना, या बात तो ले ठीक है बेटी, छोरा का तो बोल्या पड़ोसी का भी चांदणा। इब मेरा भी धोखा लग गया इसकी सुण के नै, अक छोरी होगी। बता मन्ने के दूसर देणा था इस तई। फिर अपणे समाज में या ही तो बण रही है ताई, लुगाई की लुगाई ए दुश्मन हो रही है। ना आपां भी तो छोरी ए सां, अर फिर भी आपे छोरा होण में राजी होवां हां, छोरी में कोनी होंदे, खुद छोरी हो के भी। आपां नै कर रख्या यू फर्क छोरा छोरी आला। नी सुख तो छोरी का घणा हो है, चाहे जमा आधी रात नै बुला लियो, भाजी आवेगी। छोरा का तो इतना सुख होंदा भी नी है। ऊं बस जाम के राजी हो जा हां, अक भी छोरा हो गया। फिर भी चीज तो सारी ए चाहिए है बेबे, देख, हैं, के झूठ सै इसमें। सुख तो छोरी का चाहे कितना ही हो, छोरा बिना तो फिर भी चांदणा नी होंदा। आई आगे बंस बेल तो कोन चाले छोरा बिना। छोरी तो जावै अपणा अगला घर, रह गया घर तो था जिसा का जिसा। ईब कोई नी फर्क करदा माँ, ईब तो छोरा छोरी बराबर सै। बराबर क्यूकर सै? ईब तो तमे द्योगे आधा तोले के पीसे, जे छोरा हुंदा नी तो घाट तै घाट 2 तोले तो द्यो रे, तमे कह्या ही नी करदे। जापा काढण आली नै तो इतना ही जोर आवै है, छोरा और चाहे छोरी, फिर भी छोरी होण में थोड़ा देवै हैं। फर्क तो सै ए, जदे देवै हैं। ले जाऊं सूं, घणी आण लुआ दी तमने तो, लाइट तो भी गई होगी। किमे नी ताई, तड़कै पीस लिए, रोजे पीसणा चून तो। हाँ, सो जी मेरी लाडो। ऐड बड़ी हो रही सै बड़का सी, क्यां का सूर नी। तेरा आण की तो सारे काम करें सै, तन्ने बेरा नी कद लखण आओगा। कर ल्यूंगी माँ, मैं कुसा करदी कोनी, सारी उम्र पड़ी है करण नै। के करे सै? देश की छोरी मेरे सूट सीवणे, दरी बुणनी, सब किमे जाणे सै, इसी हाथ की चैतर सै। तन्ने टांका लग नी लाणा आंदा, पैट्या टुट्या तो समारण सीख ले कम तै कम। कौण दरी बुणे दादी आजकल? पिसा होणा चाहिए, सब किमे बण्या बणाया आवै है। तमने तो बस ऊं कहण नै बात चाहिए, किमे न किमे। पिसा न्यू ए आ जेगा, पढ़दी भी कोनी अर घर के काम भी कोनी सीखदी। मन्ने और गैल खुआवेगी तो, अक माँ में अकल कोनी थी, कुछ नी सिखा रख्या। सासू सीधी गैल दे के बोलेगी, सूधा मन्ने भी बकेगी, नी बेरा जी। वाह, क्यां नै बेरा सै, अगला घर जाणा है, पूरा काम चल रह्या नी, न्यू आगे कोन चाले, काम लेंगे अगले। अर सासरा में तो करदे करदे भी सुणनी पड़ ज्या करे हैं, बिना करणिया नै तो सुणनी ए सै। खामखाई क्यां तै सुणनी बे दादी किसे की, किमे खोट कर रख्या हो तो भी सुणे, नू के सुणनी है। न्यू ए पड़ ज्या करे सुणनी तो खामखाई ए। बसाणा सै, उजाड़ना कोनी अगला का। घर बसाणा इसा सेला कोनी, आंधी में दीवा लाणा सै। किमे नी माँ, टेम आओगी जद ले ल्यांगे। फेर सोचूंगी दीवा लागेगा कोन लागदा। आएगी टेम तो, घर का काम सीख ले इब, याणी कोनी रह री। तेरै जैड थी नी, जद का तो मेरै तो तेरे बाबू ए लिया था। 15 साल की घाल दी थी मैं तो। हाँ दादी, इतनी छोटी ब्याह दी थी तो? ब्याह्या ए कर दे, पहल्यां तो छोटी छोटी आई नै ब्याह्या कर दे, ईब लगे हैं 30-30 साल की तो करण। जाड़दां दैड़े कढ़ा के जावां एक आधी तो। ना, बाळक तो टेम सर ब्याहणा ही ठीक हो सै। आपणा भी देख ल्यो, को ठीक सा पांदा हो जे। सूत बैठदा सा बैठ्या करै है, के बेरा कितना टेम लग जे। कह तो सब आगा रख्या है भी, देखो भी दाणा पाणी कड़ै सै इसका। जदे तो कहूँ हूँ, रोटी राटी तो पोण सीख ले। न्यू कोए कोन देखै, अक इसकी याणी उम्र सै, बहुआं में भर्ती होवैगी अर सब किमे करणा पड़ैगा अर सोच समझ के रहणा पड़ैगा। जुकर आड़ै मुंह ठा के चाल पड़ै थोड़ी कंधे, न्यू काम कोन चालै। गिरकाणे गिरकाण पर जोर राखै सै, बाप घर इतना नी गिरकाया करदे। बेटी पूर लपेटी, हम तो न्यूए छोटे बड़े पहरे हांडे जांदे, कदे नी फैशन करया। ईब का जमाना में भूंडी ढाळ कौण रह दादी, बताइए। गिरकाणा ही गिरकाणा रह गया भी दुनिया का पल्लै। काम करके कोई राजी ए नी, फैशन नै सबका जी करै। अळगे बैठ्यां नै खुआ द्यो बस। तामे तो ऊं गैल्लै पड़ री सो खामेखां, रोज का काम सै थारा तो। तन्नै लागै है खामखां ही लग रे सां। किमे नी ए करणा आवैगा तो उलाहणे दुआओगी। उलाहणा आए जे नी बे माँ, जद कह दियो। इब्बे तो ना कान खाओ। कान कोनी खांदे बेटी, तन्नै समझावां सां, सासरै में कुकर रह्या करै हैं, अर म्हारा फर्ज बणै समझाण का। बैज बैज तो काम करणा, अर ना किसे नै उल्टा जवाब देणा, टेम पै उठणा, सबका ध्यान राखणा सै, सासू नणदां का मान राखणा, बड्डे छोटे की कहण करणा, घर में आए गए की इज्जत करणा। लुगाई का हाथ में है यू सारा काम। सारी चीजां का ध्यान राखणा पड़ेगा। उसनै सासरा बोलै हैं। क्यां तै सारे पागले हैं के, सब क्यां का ध्यान मन्नै ही राखणा पड़ेगा? ईब आवै तन्नै या सी, सासरै जाए पाछै आ जीगी सारी समझ में। सबे का आई है तो। क्यां तै जमा कैद खाना टोओगे और बातें इसी करण लग रही हो भी ताएं। कैद खाना आली कौन सी बात सै इसमें? सासरा में तो स्याब सर रहेगी जे पैर पड़ेगी। नी जे खड़्या खोंसड़ा बाजैगा, यू बाजण लाग रह्या आधा देश का, न्यूए बाजै सै यू, तेरे बरगी उल्टी सुल्टी बोलै जद। ओड़ै जाए पाछै तो देखी जाएगी किमे होगा जो, तामे पहले तो ना डराओ दादी। मन्नै पढ़ा द्यो नी तामे, इब्बे ब्याहण की के तोड़ सै, सारी पढ़ै हैं। इतना ही करड़ा काम सै तो थोड़े दिन तो सांस ले लेण द्यो फिर। आगै कड़ै पढ़ावां फिर तन्नै, गाम में तो स्कूल कोनी, अर बाहर घालण का जमाना कोनी रह रह्या। घरां भी कोनी बिठाई जाए, ब्याहणी ए पड़ेगी। को नौकरी आला पै गया तो क्यां नै माथा मारणा है, ब्याह ए द्यांगे। उतरेगा अपणा भी फर्ज, आपका कमाइयो अर खाइयो ले। घणी पढ़्योड़ी के लाग री सै, वे गोसे वे पाथैं सै, या पैथ लेगी। देख के आवांगे तड़कै तेरा बेटा और बता आ एक जणा नै। ना ठीक सै, ले बैठ जेगा तो सूत, ब्याह थ्या के नै रोवांगे अपणा फ्री। छोरी नै अगला घर बार सुथरा पै जे, जे माँ बाप भी चैन की नींद सोवैं। हेलो, हेलो, ठीक सो के? ठीक सां। एक खुशखबरी सुणा द्यूं आज तो। खुशखबरी चाहे दो सुणा दे, नाटा कौण सै, सुणाण आली होणी चाहिए। तेरी भतीजी की पक्की कर गए आज तो। बड़ी आच्छी बात, सही सुणाई या तो तन्नै। ब्योंत ब्यांत की साख सै अगल्यां का। अपणा ही बरगा सा सै। ठीक सै फिर, घणा ऊंचा तो न्यू है, घणा मुंह बावा फिर। आपका बराबर का ही ठीक हो सै। कर द्यो ब्याह इब तो, घणा लांबा रिश्ता भी नी राख्या करदे। के कहवैं हैं अगले, कद करण की कहवैं हैं। फोगण में करांगे भी ब्याह तो, इब तो जाडा घणा है। ना ठीक सै ले, इतने जाडा हळवा हो जेगा फोगण तई तो। ठीक सै भी तो, ठीक सै भी तो। आहो, अच्छा। बुआ और धोरै तो फॉर्मेलिटी फॉर्मेलिटी सै, और चालै तो भतीजी की हैगी, बुआ नै कौण पूछै था इब। सारे देख ले के राजी हो रहे हैं मन्नै डिगाण खातर, मेरी कोई मर्जी नी रे। बेटी, पल्ला गांठ ले ले, ले, कोई उलाहणा नी आणा चाहिए। माँ बाबू की राखणी भी तेरे हाथ में है, आगे खसम की राखणी रे। उस घर में अपणी जगह बनाणी सै बेटी। सुथरे सुथरे काम करेगी तो सबनै आच्छी लागेगी। उस परिवार नै आपका परिवार मानेगी नी, जद घर बसेगा बेटी। सबका कहे में चालेगी। हम तो थे जन्म जन्म देण के, अर इब तेरे धर्म के माँ बाबू वे सैं, सासू सुसरियां की सेवा करिए। तू टेंशन ना लेवे माँ, तन्नै कोई शिकायत कोनी आवै, आप कर ल्यूंगी सारे काम। मेरी दादी कड़ै गई रे? दादी पै तो कोनी देखी जै, लू भी जळै सै जहर का। फिर जाणा ही है बेटी, अगला सर तो या तो रीत इसी चला रखी सै दुनिया नै। जद तो ब्याह द्यो, ब्याह द्यो हो री थी, इब सासू बहू भूंडा मुंह करै हैं। ठीक सै बेटी, तेरी सासू के पैर दाब दिए अर मान राखिए सबका। वे कहवैं नी, जद उरै आणा बेटी, उनकी इजाजत के बिना तो कुछ नी करणा इब। जिस काम में सारा कुणबा राजी हो नी, ओ काम करणा सै बेटी, गांठ मार ले ले। ठीक सै, सबका ध्यान राखणा है, सबका ध्यान राखणा है। मेरा बेरा नी कोई राखेगा अक नी रे, वा कोई आंट नी। आई वारे होगी, इब तक नी आई। जमाए रो मंड गया छोरा तो सासरे में। आ जाएंगी माँ, टेम तो लग गया ही करे है। नमस्ते माँ। नमस्ते दीदी। नमस्ते बेटी, थारा घरां ठीक ठाक सारे? हाँ ठीक है माँ, सारे जमा। घणी ए वार कर आई। बस न्यू ए होगी वार तो, किमे तो ये पहुंचे वारी थे जमा। डिनर बाहर करके आए होंगे नी? मैं तो किते नी डिनर ही करके आई। बोला थी भाभी? ना कुछ नी दीदी, आपने कोन कहंदी। उरे, 6 बज गया, तो अलार्म भी नी बजा। माँ और तो उठ ली होंगी, बेरा नी के सोचेंगी, वो तो इब तक नी उठी। चाह बना दूं माँ? टेम देख, इब ती तेरे लिए चाह की बाट देखे जावां के? करके पी लिया हमने तो। कुएं की जमा घोड़े बेच के सो जे सै। आज ए वार होई है, आज ए सुणनी पड़गी। कह्या तो माँ साची ही कर दी, सासरा तो सासरा ही हो है। भाभी, एक कप चाह बनाइए। बनाऊं हूँ। ना रहण दे फिर चाह तो, रोटी ए बना ले। सब्जी के बनाऊं माँ? किमे बच रहा सै ओए बना ले, माँ कोसी गल्ला ले रही सै। आलू तो बनाइए ना भाभी, रोज की रोज जमाया रोज ही सै। ठीक है दीदी, जो होगी वाए बनाओगी ना भाभी, तो भाभी नई कड़ तै ल्याओगी। सारा ने ऑर्डर देने बस। आई के कर रही सो? ऐ जे बे कुछ नी कर रहे, बस यो है काम। न्याल होगी भी, बू आएगी करण ने, ईब तन्ने क्या ना करणा सै। हाँ, पड़ोसी घर क्यां तै भी चढ़ दे, बहू गल्ला पड़ लियो सारे। हाँ बे, या तो सही ली, बहू का तो फर्क ही सै देख। ठीक होगी सभा की तो बहू। ना ठीक सै बे, इब तई तो देख, और आगे ले न्यू है बरते बेरा पटेगा। ओरे राम, इबे तो और भी बरत के देखनी रह रही सूं, मन्ने बेरा ही कोन था। के के कमी लिकड़ेंगी बेरा नी। ना ठीक है बे, न्यू कहूँ दाब के राखिए, घणी तो सिर पे बिठाई उड़ी कैल करया करे सै। ए बे देखी जाएगी देख, बनेगी जुणसी, देसे गल्ला बन रही सै। चैल क्यां तै पड़ी, बैठदी कोनी। ना बैठदी कोनी, इनका जाऊं सूं धोळा और के। म्हारी कसी है रही सै, कई दिन हो गए अड़े। अर ये एक बार चीज लियावां नी, तो आप तो देण का नाम ए कोनी लिया करदे। मखा ल्या मैं जाके लियाऊं आज तो। फिर कुआड़ा मुको तो दीगी बैठी है ले। न्यू बिना बोले मेरे पै कोन जाया जाए फिर, तन बेरा ही सै। पो लूं माँ रोटी, लग आई भूख। गरम गरम ही पो लूंगी माँ, गल्ला ही ज्यां तै कोन पोई पहले मन्ने। और पो ले रोटी तो लग रही सै भूख। अर कोई बाहर का आवे नी, तो माड़ा मुंह ढक लिया कर। घरां घरां तो ले किमे नी। अर या तेरी ताई तो इसी है, जमा सारा ही गाम में गाया होगी। इसका बात कोनी हजम होवे। किमे लत्ता पटदा, बड़ा पल्ला न्यू कर ले जी। आहो माँ। हे भगवान, अच्छा सासरा, पूरा दिन कोई आराम नी। सब्जी में नमक जमा ही कोनी। ल्याऊं के दीदी? ल्या दे, ल्यावा तो। ल्यो, स्वाद साग रोटी कोनी करने आंदे। ऊं बस न्यू है घोल दे सैं अपने। सही कहे माँ, सब्जी सब्जी जमा ही कोनी बनानी आंदी, अर ना काम में बरकत। लगी ही रहे सारा दिन। शाम के 9 बज गए, ईब काम खत्म होया है। जे घरां इतना काम करदी नी तो माँ सरांदी नी छिके थी। मैं तो न्यू कहूँ, लुगाई तो भगवान बनावे ही नी, कितना ही कर लो, किसे ने नी दिखदा, कोई ज्ञान गिणती नी। हे भगवान, इब का तो सुन लिए मेरी भी, दिए बेब्या ने भाई। हे दाता, तू ही सै सबकी राखणिया, दिए पोता इब का तो, हाथे जोड़ के कहूँ मैं तो। फिर तो रामचंद्र ने बेशक ठह लियो, कोई धोखा नी, पोता का मुंह देख लियो बस एक बार। ए मेरी गुड़गाम वाली माई रानी, द्योता दे दिए ले, दूर आऊंगी तेरे थान पे माथा टिकवाण। आई, पहली होई जद तो माँ किमे नी ले, जेठी छोरी तो छोरे बरगी हो सै। अर फिर माँ या इसकी माँ पे सै, इसकी माँ का या जेठी ही सै, किमे नी माँ दूसरा छोरा हो जाएगा, दो भाण भाई हो जाएंगे, फिर या दूसरी भी छोरी होगी मर तो। ईब तो जमा बह बैठ रहा बेबे साची ले, दूसरी होई पाछे तो डर लाग सै। ए म्हारा छोरा हो गया रेखा का भी ना, दो छोरियां पै होया है। कराऊंगी मीठा मुंह तो बैरण है, मीठा मुंह क्यां तै नी कराऊंगी। ए छोरा हो गया, थाली बजा द्यो। धन घड़ी धन भाग, राम जिंदगी लाओ बस इनके। ए मेरा भतीजा हो गया, मैं भी छठी गुआऊंगी, जमा चा चढ़ रहे मेरे तो। हे भगवान, मैं तो न्यू कहूँ, जिसी मेरी राखी नी, इसी सबकी राखी। आए के करूं, जमा बोचे बाचे राखूं हूँ, और फिर भी तीसरा दिन नमूनिया बण्या रहे हैं। इस औलाद ने भी मेरे जमा खून पी लिए, बेरा नी क्यूकर पड़ेगी। किमे तो ऊपर थळी के होगे बेबे, तीनों एक से एक से होगे, ज्यां तै भी घणे कैल करे हैं। 2 साल की कैली सह ले, ईब हो जाएंगे गाभरू, और दिनां न जाने के बार सै। आए सारा देश के बाळक पढ़े सै, अर इन म्हारल्यां ने बेरा नी के दिख रह्या सै, अर अपनी देख के राजी। फोन दिए राखो बस हाथ में, इसे राजी रहेंगे। ए, पढ़दे पढ़दे किसे के नी, कदे न्यू सोचा म्हारले पढ़े सै, दूसरा की थाली में घी घणा लागे सै बस। सारा देश में यूए हाल है, अर पढ़णिए भी के करें बेबे, नौकरी भी कोनी, सरकारी तो खत्म ही होगी सो जिले। ले दे के लागै कोई लागै जी, अपणे बरग्यां नै फेर वा सिफारिश भी नी पांदी। ये छोरी तो फेर भी थोड़ी घणी पढ़े ले हैं, घणा तो यू सै छोरा बाबू बरणा, यू कोनी किताब ठा के राजी जड़े। कहूँ बतेरी सूं मैं, देख हामे उरे खुड्डा में भी रै न्यू ए होवैगा, पढ़ लिख के कड़ियां लग गया जे जिंदगी सुधर जेगी, तेरी भी अर म्हारी भी। अर तेरे बाबू नै तो खेती करे ली थी, तेरे पै वा भी नी बणदी है। ए बे, बाळक आपके पैरां पै खड़्या हो जे नी, तो माँ बाप नै सोच कोनी रह। ए, आपणी तो भगवान नै जात ए इसी बणा दी, आपणी कोनी चिंता दूर होवै बेबे, मरे जावांगे, देख लिए चाहे। जिंदगी तो न्यू सोच ले, ब्याह होंदे दूसरियां की होगी थी, अले इस उकड़ दुकड़ में जा लेगी। आपके पैरां पै खड़े हो जो, ए बू सही है जियो बस, ए पोता दे दे बस राम मन्नै, छोरियां नै सुथरा घर बार पै जे। अर मैं तो न्यू कहूँ बेबे, नौकरी की तो देखी जाएगी, बैल में ना पड़ियो बाळक। अच्छा माड़ा उलाहणा ना ल्याइयो, बोली दुनिया में जमा बुरा हाल मैच रह्या सै। दो दो आंगल के बाळक बैल में बड़ रहे सै। बाळां नै लेंगे बधै, न्यू बेरा पटदा नी छोरा सै अक छोरी, अर गाल में जमा न्यू चालेंगे जणु इनतै न्यारा कोई नी। या चिंता तो पहली सै, नौकरी बिना तो किमे नी भूखे मरदे हैं। सीधी नीत तै काम करणी है तो काम भी बतेरा। ओ कह्या करैं, बोले लक्षण सुथरे होणे चाहिए, या भी सोच सै। अर माँ बाप नै किसे का सुख कोनी होणा बेबे, आज की टेम में कलयुग आ रह्या सै। बाळक चाहे अफसर लागे रहियो, जिसके घणे बड़े अफसर लाग जे हैं नी, वे तो न्यू करैं, के माँ, के बाबू, तन्नै कोनी बेरा। आए किमे बोलोगे, बतलाओगे, जदे बेरा पटैगा। अर जिसके गाळां में हांडैं हैं, उन्नै बेबे फेर चिंता सै ए भी। हैं, सुख का सांस किसे नै कोनी। गरवासा सब तै माड़ा, अर ना इस बिना सधदा। ना ए अफसर लागे पाछै तो के कमी सै। डट जे बेबे, फेर पूछ ल्यूंगी तन्नै भी, लाग जण दे एक बारी। आए छोरा का रिश्ता लेओ सो के तमे? हाँ, लेवां बेबे रिश्ता तो, को ठीक सा बाळक पै जे तो, अपणे बाळकां में रलदा। इब बेब्यां का तो बणे गया देख, तन्नै बेरा ही सै, गल्ला ए करण की सोचां हां। क्यूं वाणा में वाणा लिकड़ जे तो उस बरगी तो रीस ए कोनी, हैं? रोज रोज तो वाणे करणे भी शान कोनी, इतनी महंगाई में। सूत तो गल्ला ए बिठाण की सोचां देख, फेर को पसंद ए कोनी आंदी। किसा के देखो फेर? आए सुथरा बाळक देखां सां भी, अर पढ़ी लिखी भी हो। न्यू अपणे दो पीस्यां नै जगह हो जी, घरां बैठ के के करेगी? भाई अपणा लग रह्या सै, घर आळन तो मैं ही बतेरी आपे कर ल्यूंगी। मेरी बेबे बतावै थी बेबे, उसका जेठ की छोरी सै, पढ़ भी रही सै अर सुथरी भी सै। बोल्या लाग्या होया देखां हां। फेर मेरा यू अपणा भाई ध्यान में आया, मखा लैग तो हो रह्या हां, अपणा पूछ के आऊं दिखां। अर ब्याह भी सुथरा करेंगे बेबे, अर गाड़ी देगा अगला आपकी छोरी नै, एक छोरी सै, दो भाण भाई सै। ए रिश्ते तो कई जगह तै लिए, जमा रोजे आवैं हैं, क्यूं लैग रह्या सै भी, फेर छोरी ए कोनी पसंद आंदी बे। न्यू खानदान घर का बाळक हो, कर लियो सलाह, लेंदे हो जे, बता दियो फेर मन्नै, ठीक सै? अर देख ल्यांगे ले, तू कह है तो, करणा ही है रिश्ता तो। आ बे, ब्याह लिए बाळक तो। किसी काई फेर बू, बण रही सै किमे सेवा बाड़ी चोखी? आई बे तो मेरे चालैं सै, हैं, मैं ही करके खुआ रही हूँ उन्नै। बू बेट्यां का तो आगे पटैगा बेरा, टूट जेंगे जद। अक झूठी कहूँ हूँ। बाळक बुळक हो ली यार बू कै। ना, आगे होगा बू कै तो। बेबे और पै तो सै, दनुआ पे एक एक छोरा हो रह्या उन पै तो। सुथरी औलाद दे दी भगवान नै शुरू झटे। ना ठीक सै, ले हो जेगा। न्यू हराम छोरा सा दे दियो। ओ ये ले फरी तो हो जेंगे तीनू भाण भाई बराबर। अपणा कमाइयो और खाइयो, तेरा फर्ज उतरेगा। और छोरियां कानी तै तो होई फरी है ले, इसका और राम छोरा सा दे दियो, मैं तो गंगा नहाई जाऊंगी है ले। ओए अपणा तो फर्ज पूरा है ले, तीनू भाण भाई बराबर हो जेंगे। अरे बुढ़ापा सब तै ही माड़ा, जाडा ही कोनी उतरदा जरा का। ठीक सै ताई? ए बेटी कड़ै ठीक सूं, सारे हाड गोडे दुखैं ताई के तो। बुढ़ापा में तो दुख्या ए करै ताई, म्हारे बरग्यां के दुखैं आजकल तो। पहलड़े खाणे पीणे तो कोनी रह रे। खाया भी नी जांदा बेटी इब तो, पहलड़ी खुराक कोनी रह री ताई की। राम रट्या कर, इब तो बुढ़ापा आ गया। ए साची ए बताऊं बेटी, यू राम भी नी रट्या जांदा मेरे पै तो। भूल लाग सै। मेरी भाभी कित जा री है रे, दिखदी कोनी। बेरा नी बेटी मन्नै तो, ताई नै कौण बतावै था? ताई तो ऊं जैम के ऊत खात्ते गई बस, ताई नै कोई नी पूछदा इब। क्यां तै ऊत खात्ते कुकर गई? बेटे र पोते र जमा मौज हो री सै। आच्छी बेटे नै सरकारी नौकरी मिल री, और सारा ही सुख तन्नै कुकर देगा भी भगवान। हम भी तो सां धरती पै। ना ए, जिसी कमाई नी, इसा सुख कोनी होया बेबे बीरमती। आए बोल के कोई राजी ए कोनी बेटी, सुख कड़ै होया। एक एक पीसा जोड़ के नै पढ़ाए लिखाए, धंधे सर लाए, एडे बड़े करे। अर इब माँ खातर एक नै भी टेम कोनी बेटी। माँ नै आपका सारा ही टेम इन खातर खो दिया यार, ओ बेरा ही कोनी। या तो सबे गैल बणदी आई बोली, क्यूं धोखा मैन री, हैं? आप तै नीचे नै देख के जी लेणा चाहिए, तेरे तै भी दुखी दुनिया सै। ना ए, सारी उम्र औरां के सुख खातर खो दी, आपकी तो सोची ए कोनी बीरमती, कदे नी सुख का सांस आया, भाजो भाज में लिकड़गी सारी जिंदगी। छोटी सी उम्र में तो ब्याह दी थी, हैं? ब्याह थ्या के नै रोए में तो फिरी अपणै। या तो रीत सै फेर, छोरी किसकी घरां रही है, हैं? तन्नै भी तो ब्याही सै तेरी, ब्याह थ्या के तू भी फ्री होई सै, तू कोनी होई। फेर फर्ज सै यू तो माँ बाप का, अर सारे तारैं देख आप आप का। ना, यू तो किमे नी फर्ज फर्ज बेबे। छोरी तो मैं न्यू कहूँ भगवान किसे नै बणावै ही नी, हैं? धोबी का कुत्ता घर का नी घाट का। वा जी है छोरी गेल्यां तो। साची कहूँ सूं बेटी, लुगाई का कड़ियां ही भी घर कोनी होंदा। आजकल आलियां की तो ले भतेरी हो री सै सुणाई, फेर म्हारी कोनी थी, हैं? ऐड़े तो तेरे ताऊ होर बरगे, अर ताऊ होर क्यूं, सारा ही घर कह देंदा, थारा घरां होंदा होगा न्यू, म्हारा कोनी होवै, हैं? ओड़े तो अपणे माँ बाबू कह देंदे, जाओ बेटी अगला घर, इब तो थारा ओए परिवार ओए घर, बिना बुलाई आइयो ना रे। माँ बाप भी या शिक्षा देंदे, ना ये फोन फान होया करदे जद तो। तो इस ढाल बेटी, लुगाई का तो कड़ियां ही घर कोनी मिल्या, वो तो भाई भाभी का हो गया, अर यू इनका सै भी, बहू बेटियां का सै भी। जिम्मेदारी, जिम्मेदारी हो सै बस लुगाई की तो। किमे नी ताई, जिम्मेदारी तो होली भतेरी इब। इब राम के नाम लिया कर अपणे लिए जाए जितने। तेरी ताई झूठ कोनी कहंदी बेटी, साची कह सै। लुगाई पर जितनी जिम्मेदारी सै नी, उतनी कदर कोनी उसकी। लुगाई कल्ली घर बसै दे अर माणस पै कोनी बसै। अर लुगाई की लुगाई ए बैरण हो सै, और किसे का दुख भी कोनी होंदा। यू भी एक वरदान ए सै लुगाई जात नै तो। और कदे माँ नै बुलाई जे फेटण भी नी गई, अक ये बाळक कै होवांगे कल्ले। छुट्या ए कोनी घरवासा एक दिन भी। एक रात को यहाँ जांदी तो भी यू घरे दिख्या करदा उड़ै बैठी नै भी। गई तो जिंदगी बेटी, के सोचे उसे। कदे खै के खोया नी, कदे पैर के खोया नी, हैं? अर ईब न्यू सुणा हां, बोल्या तमनै के न्यारा कर दिया, देश करै सै। तो आत्मा रोवै सै बेटी, ये बोल सुणा सां जद। सारे आप आप में रमड़ रहे हैं। को छोरियां नै टेम नी आण नै, मन्नै कोई था। मैं भी मेरे बाळकां में उलझी खड़ी थी, इब वे आप आळ्यां में उलझ रही सै। इब तो समझ में आ रही है ठोकर खा के तो, यू भगवान सै बेटी किसे का सै तो, और बंदा किसे का मीत नी। अर मोह इब भी कोन छुटदा जरा का, देख न चाला। बेटे हो गए, पोते हो जो, पोतां के भी हो जो, सही बहू है जो, न्यू हो जो, वो इब भी नी छुटदा। माँ बाप का तो मोह पड़्या ही रह सै, औलाद का छुट गया, मरे ही छुटेगा बेटी यो तो। इब तो भतेरा धोखा लागे है ताई के भी, खुद खातर तो कदे कोनी जी। पहले माँ बाप की सोचो, फिर सासू ससुर की सोचो, फिर औलाद की सोचो। किमे कमी हो जो, किमे उक चुक हो जे, तो बोल्या लुगाई निकम्मी आ री सै। वा फिर सारी लुगाई पै, आदमियां नै कोई नी कहंदा बेटी। इब तो न्यू कहूँ भगवान संभाल ले नी तो ठीक सै, भतेरी दुनियादारी देख ली ताई नै तो। वीडियो सारी होगी है शूट। देखो, बहुत सारे करैक्टर लिए हैं आज तो, मतलब आपने तो वीडियो ले देख ली, मेरी बाई तो एंड में देखण लाग रहे होगे। किस किस का स्टोरी समझ में आई है और कौन कौन, मतलब कमेंट करके मन्नै जरूर बताओ कि मतलब रियल स्टोरी लागे है, कोन लागदी आ। इस मतलब बहुत मैंने गहराई तै सोच के या वीडियो बनाई है, तो इस पे कमेंट जरूर करके बताइयो किस किस का या स्टोरी पसंद आई है, किस किस नै अच्छी लगी है, क्योंकि हर लेडीज की कहानी है या, सबका साथ हुआ है इसा। तो वीडियो देखण खातर आप सबका बहुत बहुत धन्यवाद जी। नुए बने रहियो, वीडियो देखते रहियो, हंसते रहियो। लेकिन यो एक थोड़ी इमोशनल स्टोरी थी मेरे हिसाब तै। बाकी बेरा नी, आप बताओगे कि कैसी स्टोरी लगी आपने, जरूर बताइयो कमेंट करके। तो अपने बुटीक के सूटां का कलेक्शन भी आ गया है मोनिका सूट कलेक्शन पे। चैनल पर जाओ, चैनल ने लाइक, शेयर और सब्सक्राइब करो। धन्यवाद जी आपका बहुत बहुत। कोई सूट पसंद आवे तो अपना ऑर्डर बुक करो। मेरी तरफ तै राम राम सारा ने और बाय बाय भी। अगली वीडियो में फेर मिलांगे। बाय। तामे तो उलाणा है जी नी माँ, तामे पहले ही तो ना डराओ माँ, दादी थी उड़े। रिश्ते के बाद माँ बुआ की बात होनी, फिर दोबारा का सीन है, मतलब तो वो भी उड़े ही ले लूं, हैं? मतलब उसका रिश्ता हो गया जुकर। बोलण तो इन्हें का गल लग रही है, सीन है अलग अलग, मतलब ठीक है, बचपन का टाइम के था, आगे फिर के होया, आगे फिर के होया, नू दिल्ली रखे हैं, मतलब रिश्ते के बाद माहौल के होया, फिर वो चली गई, फिर माहौल के होया, आगे का माहौल उसने के पाया, फिर बच्चे होने के बाद उसका माहौल के होया, फिर उसका बुढ़ापा आ गया, उसका माहौल उसका के होया। इब उसका ब्याह का टाइम आ गया, वो जावे है। इब तो चुन्नी चेंज करनी ही चाहिए मेरे ख्याल से। गई कोनी, इब तो इसका घरे चेंज हो जाएगा, नी जाए पीछे तो खड़ी होके डायलॉग आओगा इब इसका। हाँ, फिर लाइट ऊपर कर भी। कई बार नू सोचा करा नी, एंड स्टोरी चल, वा चल्या कोन कर दी, या चल कोनी हालांकि। दोबारा जाऊं? हैं? ना, इसकी तो पूरी स्टोरी है, बुड्ढी भी होगी भी तो यार। शादी के एक साल बाद का, ठीक है। सासू, ननद, बेटी, नमस्ते माँ, नमस्ते दीदी। शादी के एक साल बाद या चुन्नी तो नहीं ओढ़ सकदी फिर, इसके तो मन्ने चेंज करने ही पड़ेंगे, नहीं? और सासू तो एड़ा बैठी हो जाएगी नी। हाँ, मतलब बैठी हो जाएगी, बैठ तो इसे पै जाओगी फिर। पूरी इमोशनल स्टोरी है या। थोड़ा चेंज नहीं हो सकता इब इसका? बैठ के ले लूँ तो, पूरा बैठ के ले लूँ, करिए ठीक। ये छोरी तो फिर भी मड़ी धुड़ी पड़े। डायलॉग पूरा ही गलत हो गया। नीत तै काम करनी है ना तो सीधी नीत है। इब जो करवा नून तो गेट में तै आओगी, मतलब क्यों वाणा में वाणा लिकड़ जे तो फर्क ए सै। रोज रोज तो वाणे करने भी। एक ही जगह बैठी बैठी सारी स्टोरी। ओड़ै मन्ने एक लुगाई फेटी थी कैंट में, नू बोली, मतलब, बोली, "तो मन्ने देखी देखी लागै, कड़ै देखी है?" फिर वा नू बोली, "यूट्यूब पर देखी होगी।" बोली, "हाँ, तो वीडियो बनावै भाई।" बोली, "मेरी छोरी तो तेरी कसूती फैन है।" भाई, छोटी छोरी भी देखै, मतलब। बोली, "आज कहूंगी उस, तेरी आंटी तै मिल के आई हूँ।" बोली, "वे बहुत सुथरी बनावै तो जमा नू बात पे बात इसी कहवै है।" माँ फिर पूरी फीलिंग ले हूँ, नू ए खड़ा बना है। बोली, "फिर फीलिंग लेके आवे देखा, हाँ।" माँ में को से नू देखा, हाँ। बोली, "पूरी फीलिंग गला देखा फिर उती।" बोली, "आज कहूंगी, राजी हो जाएगी, आज मैं उससे मिल के आई हूँ।" बोली, "तो मैं सूट देखूं थी।" बोली, "तो किसा ए ले ले, तेरे तो सारे सुथरे लागेंगे।" और बूढ़ी बैठी कुकर दिखेगी, ओड़ै उसकी दादी बिठा रखी जिद। ओड़ै पापा आला में ले ले नी, ये इतने सीन उसके ओड़ै। सारियां ने इतनियां ने बिठाऊंगी कड़ै। बुढ़ापा आ गया, मेरा आखिरी स्टेज है। मोह माया से मुक्त जीवन। इमोशनल स्टोरी है, वैसे सच्चाई है ये। ईब कोई चाल ही रही हूँ। फिर इब के करूँ, दोबारा करूँ सारे? नू भी करे हैं मन्ने, नू ठीक थी, यो तो इब्बे करया है। कोई नहीं, इससे पहले रही हूँ, ये दो कर लूंगी बैठ के। कासण मांजने भी पड़े हैं मेरे। ले, कोई नहीं, दूसरा वो पहले दोबारा बोल लूँ, कर दे स्टार्ट। इसके इतने घणे डायलॉग कोनी तो आए जे फटाफट, चाहे इसके पूरे हो लेण दे, दादी ने बिठा जिए फिर। जुकर आड़ा मुंह उठा के ना चल। उस लाइट का भी फर्क पड़ेगा, वा गई ऊपर वाली। मैं इब भी नहीं हो रही हूँ इसमें, चेक तो कर ले। फोन दिए, फोन पर है थोड़ा सा एक दो। इसे का दे दे। फोन तेरे पे कड़ै छूटा था। देख, जमा भी कोन छूटा है। फोन कड़ै छूटा था इस पे। हल्का है, बैटरी सही कोनी, इन्ने के दिखा कोनी गायो इसमें मोरे साइड में कुकर पड़े। ना तो हलवाए दे दे। सेम फोन कोनी, आज न्यारे न्यारे आऊंगे। इब खड़ी का है इसका सीन, एक डायलॉग लास्ट में इसका, बैठी का। उस घर में अपनी जगह बनानी सै। ना, रुक जे। उस घर में अपनी जगह बनानी सै, सुथरे सुथरे, वो फीलिंग ही नहीं आई। ए मेरी माई रानी, रुक जे। मतलब वो पूरी एक लाइफ है ना औरत की। फिर इसकी तो स्टोरी तो है ही, शूट कड़ै करनी है, वो तो तू देखेगा नहीं। शूटिंग के तो 2 दिन है बीच में, तू करा तो। अच्छा, तेरे 2 दिन तो तने एडिटिंग में चाहिए, करनी तो तने एक के दिन में हो एडिटिंग। फिर इब्बे तो हफ्ता पर नहीं लेके जा सकते, एक दिन एक्स्ट्रा कर सके, इतना कर सके। स्टोरी तो यह अच्छी थी वहाँ की, अलग अलग लोकेशन की। छोरी ने अगला घर बार सुथरा पै जे जे, छोरी ने अगला घर हो गए इसके भी। उस छोरी का एक डायलॉग रह गया, मन्ने डाउट है, पक्का तो कोन बेरा। ले फिर बदल लोकेशन। बेटी होगी उड़ै तै तो, दादी होगी और माँ होगी, इनका तो बुआ रहगी। इब इसकी फोन पे बात है बस, ओड़ै लोकेशन चेंज होगी, इसका घरां है यो फोन पे बात। देखिए मैं आऊँ के कैमरा में के जांदी रही इसते बाहर, ठीक से भी कहना रह गया। लुगाई की लुगाई दुश्मन हो है, आदमियां का कोई फर्क नहीं पड़ता कौन के कर रहा है। हो गए इसके भी, हो गए इसके भी। ओरिजिनल तो है हुलिया, डुप्लीकेट है सारी। सरकारी नौकरी तो जड़े ही खत्म। सारा डायलॉग कई बार तो जमा गड़बड़ हो जी है। इसे के डायलॉग हैं, लेकिन खड़ी के हैं, के करूं? सुनो हो आप? हाँ। डायलॉग तो इसे के हैं, पर खड़ी के हैं। नुए बोलूंगी, वा बैठी गला बोलूंगी, न्यू। उरे ले लियांगे, ले उड़ लिया श्याल। घर तो वो ही है, थोड़ा चेंज कर दे नी, उरा तो न्यू या दीवार हो जाएगी। न्याल होगी, ओ, न्याल होगी भी तो। ओए, एक ही डायलॉग कोई बार बहुत गड़बड़ करे। न्यू कुंदा अब के राखिए, घणी तो सिर पे बिठोड़ी। बस हो गया इसका भी, बस हो गए खत्म कहानी, बाय बोलनी रह गई।